বন্ধু, আজ বুধবারে বিঘ্নহর্তা ভগবান গণেশের আরাধনার দিনেই আপনার মনের ঈপ্সিত মনোকামনাগুলি পূরণ করুন খুব তাড়াতাড়ি। নমস্কার দর্শক বন্ধু, আমাদের সকলের জীবনেই কোনো না কোনো গোপন মনোবাসনা থাকে যা আমরা সবার সামনে প্রকাশ করতে পারি না বা বলতে পারি না। কিন্তু সেই গোপন মনোবাসনাটি পূরণের পথে যদি অসংখ্য বাধা আসে তাহলে আমরা অনেকেই হতাশ হয়ে পড়ি, এক এক সময় মানসিক জোরটাই হারিয়ে ফেলি। তাই আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে পাঠ করে শোনাব বিঘ্নহর্তা ভগবান গণেশের এক শক্তিশালী মন্ত্র, যে মন্ত্র শুধু কানে শুনলেই মন্ত্রের অলৌকিক কম্পনে ধীরে ধীরে আপনার মনোকামনাগুলি সফলতার সাথেই পূরণ হবে খুব তাড়াতাড়ি। তবে মন্ত্রটি অর্ধেক শ্রবণ বা অল্প শ্রবণে কিন্তু কাজ হবে না, মন্ত্রটি পুরো শ্রবণেই মিলবে মন্ত্রের ফলাফল। এবং মন্ত্রটি দিনে অথবা রাতে যে কোনো সময় মাত্র 108 বার শ্রবণের সাথে সাথেই বিশ্বাসের সাথে ভগবান গণেশকে জানাতে হবে আপনার সেই মনোকামনাটি যার জন্য আপনি দীর্ঘদিন অপেক্ষা করে আছেন। ফল মিলবে খুব তাড়াতাড়ি। তাহলে আসুন বন্ধু, আপনার সেই মনের ঈপ্সিত বাসনাটি সফলতার সাথে পূরণ হতে শ্রবণ করি গণেশের এই শক্তিশালী মহামন্ত্রটি। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লিম গঙ্গণপতায় বরদ সর্বজনস্मै বসমানায় ঠঃ ঠঃ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लीं गङ्गणपताय वरद सर्वजनस्मै वसमानाय ठः ठः।